बादशाह ऐं राणी खे हिकु सिकी लधो पुटु थियो। हिकु सिकी लधो पुटु थियो त बादशाह ऐं राणी चवणु लॻा त मस असांखे अलाह साईं औलाद ॾिनो आहे। तो हाणे बादशाह ऐं राणी खे जेको सिकी लधो पुटु थियो उनखे ॿांह ते को निशान हो, को हाणे फ़क़ीरनि खां को हितां को हुतां सिकी लधो पुटु हिकिड़ो थियो। तो हाणे राणी चवणु लॻी बादशाह खे त बादशाह पाण खे औलाद त थी वियो आहे, शहज़ादो पुटु पाण खे थियो आहे, हाणे पाण हलूं था पंहिंजे माइटनि जे घर, मतिलबु त मुंहिंजे माइटनि जे घर, उतां चकर वग़ैरह लॻाए अचूं था। तो बादशाह चवणु लॻो राणी खे त चलो ठीकु आहे, पाण हलूं था ऐं उतां चकर लॻाए था अचूं। तो हाणे बादशाह वज़ीर खे चयो त वज़ीर सुभाणे सुबुह जो घोड़े सवारी तयारु कजां ऐं कुझु ॿ टे सिपाही बि कजां त जीअं आऊं ऐं राणी मुंहिंजे सहुरे जन खां थी अचूं, राणी जे माइटनि खां चकर लॻाए अचूं। तो हाणे नेठि ख़ैरनि जो अची सुबुह थियो त बादशाह खे को कमकार थी वियो। तो बादशाह चवणु लॻो राणी खे त राणी साहिबा अॼु मूंखे कमकार थी वियो, अॼु आऊं नथो हली सघां ऐं तूं वञु तुंहिंजे माइटनि जे घरां चकर लॻाए अचु ऐं शहज़ादे खे बि गॾु वठी वञु। तो राणी चवणु लॻी त चलो ठीकु आहे। तो हाणे राणी ऐं कुझु ॿ टे सिपाही हुजनि ऐं गॾु बादशाह वज़ीर गॾाए ॾिनूं। तो हाणे वज़ीर राणी पंहिंजे पुट खे खंयो। तो हाणे चढ़िया घोड़े सवारी ते, हाणे अचनि पिया रस्तो वठियो, अचनि पिया हाणे अची हिकु बयाबान जंग वटां हिननि जो गुज़र थियो। हाणे गुज़र थियो त हिते वज़ीर चवणु लॻो राणी खे त राणी साहिबा हाणे कुझु टाइम हिते आराम करियूं, पंधु सफ़र तमामु जाम कयो आहे, पोइ वरी हितां निकिरूं था। तो राणी चवणु लॻी त चलो ठीकु आहे। तो हाणे राणी ऐं वज़ीर सिपाही कुझु हुते वेठा माना लथा आराम कयूं, कुझु साह पटियूं त हाणे ख़बर ई न पई एतिरे टाइम में हिकु तमामु वॾो बांज़ पे आयो। तो हाणे बांज़ बि को बुखायल हो। तो वञी बांज़ जी नज़र शहज़ादे ते पहुची विझे, शहज़ादो नंढो ॿारु हुजे। तो बांज़ राणी जे हथनि मञा उहो शहज़ादो जव ॾेई खणी थियो रवानो। तो राणी घोड़ा करणु लॻी त अड़े ही छा थी वियो, बांज़ मुंहिंजो शहज़ादो खणी हलियो। तो अची घोड़ा करणु लॻी त वज़ीर बि ॾिठो, सिपाहियुनि बि ॾिठो त घणी हिननि तीर वसाया, पर बांज़ खे हिकु बि तीर न लॻो। तो हाणे राणी परेशान थी वई, वज़ीर बि परेशान थी वियो, सिपाही बि परेशान थी वियो त हाणे हीअ छा थी हलियो। हाणे राणी जे हथनि विचां बांज़ शहज़ादे खे खणी हलियो। तो हाणे राणी मथो पेटणु लॻी, घोड़ा करणु लॻी ऐं चवणु लॻी त मूंखे हिकु शहज़ादो पुटु सिकी लधो, सिकी पिनी थियो। तो हाणे उहो बि बांज़ खणी हलियो। तो हाणे सिपाही घणी हेॾां होॾां पोयां लॻा, तीर वग़ैरह वसायूं, पर बांज़ अखिचिंब में ई ग़ाइबु थी हलियो। तो हाणे सिपाही बि घणी परे विया, वरी वापसी मोटी आया। तो हाणे राणी मथो पिटणु लॻी ऐं चवणु लॻी त हाणे बादशाह खे आऊं छा चवंदसि त बांज़ मुंहिंजे हथनि मञा शहज़ादे खे खणी हलियो। तो हाणे नेठि राणी मायूस थी वई, वज़ीर बि मायूस थी वियो। तो हाणे राणी ऐं वज़ीर ऐं उहे सिपाही वरी वापसी खाली मोटिया महल तरफ़, बादशाह जी बादशाही तरफ़। तो हाणे अचनि पिया मथो पिटींदा, रणूं कंदा, हाणे अची पुॻा बादशाह को कंहिं कम सां वेल हो। तो अची महल में पुॻा। तो हाणे राणी आई त बादशाह हुजे ई न। तो हाणे हिननि जो मथो पिट लॻी पई हुजे। तो हाणे नेठि एतिरे टाइम में बादशाह बि अची हुते पुॻो। सो बादशाह चवणु लॻो त ख़बर न आहे, मुंहिंजे महल में सफ़ा रोज़ राड़ो लॻो पियो आहे, ॾिसां त सही छा मसइलो आहे, ख़ैर त आहे हिते। त बादशाह आयो। हाणे बादशाह आयो हुते ॾिसे त राणी जी घोड़ा लॻी पई हुजे। बादशाह पुछा करणु लॻो राणी खे, चवणु लॻो त राणी तोखे छा थियो आहे, रोएं बि मथो पिटे बि, ख़ैर आहे तोसां? त हिते राणी सॼी हक़ीक़त करे ॿुधाई। बादशाह जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी सो बादशाह जे पेरनि हेठां ज़मीन निकिरी वई। बादशाह चवणु लॻो त ईअं थी नथो सघे, हिकु बांज़ मुंहिंजे शहज़ादे खे खणी हलियो। तो बादशाह घणी चवणु लॻो वज़ीर खे, सिपाहियुनि खे त अवी किथे हो, अव्हां कुझु न कयो। तो हाणे वज़ीर सिपाहियुनि चयो त बादशाह सलामत, असां बांज़ ते घणी तीर वग़ैरह वसाया, पर हाणे बांज़ उॾंदल शइ, तो हाणे उन ते पुॼूं बि कीअं? सो शहज़ादे खे खणी हलियो। तो हाणे बादशाह लाचार मजबूर राणी खे कुझु न चई, वज़ीरनि खे वधीक कुझु न चई। तो हाणे बादशाह चवणु लॻो सिपाहियुनि खे त वञो झर झंग में किथे ॻोल्हियो, मन मुंहिंजो शहज़ादो पुटु मिली पवे। हाणे होॾां बांज़ जे वातां उहो शहज़ादो किरी पियो। हाणे शहज़ादो जेको बांज़ खणी वियो पिए शहज़ादे खे, तो हाणे उहो एतिरो वज़न झले न सघियो, सो उनजे वातां किरी पियो। तो हाणे किरी पियो त एतिरो धकु वग़ैरह न लॻो, हेठि वञी किरियो ज़मीन ते। तो हाणे किरियो बि उते हिकिड़ो हारी ॿनी में हर पियो हलाईंदो हो, ॿनी जो कमकार पियो कंदो हो, उते वञी किरियो।
त हारी ॾिठो तो चवणु लॻो त अड़े हीअ ॿारु कंहिंजो किरियो आहे ऐं बांध जे वातां किरियो आहे, बांध बि ॾिठे मथे हो। तो हाणे बांध हेॾां होॾां लामारा ॾियणु लॻो वरी खणण जे लाइ, त हारी पुॼी हलियो। हारी उन शहज़ादे खे खणी वरितो। तो हाणे हारी चवणु लॻो त ख़बर न आहे कंहिंजो ॿारु आहे, पर हाणे उहो बांध तमामु बादशाही खां तमामु परे निकिरी आयो, कंहिं ॿिए इलाइक़े में किथे निकिरी आयो। तो हाणे उहा हारी उन शहज़ादे खे खयो। हारी सिधो आयो पंहिंजे घर उन ॿार खे खणी। हाणे उनखे बि को औलाद हो कोन। तो जॾहिं हारी जी ज़ाल ॾिठो तो चवणु लॻी त हीअ कंहिंजो ॿारु खणी आयो आहीं। त हिते हारी सॼी हक़ीक़त करे सॼी ॻाल्हि करे ॿुधाई त हीअ मसइलो हीअ आहे, बांध वाले कंहिंजो हीअ ॿारु खणी आयो ऐं उनजे वात मज़ा ही किरियो, चंबे मज़ा किरियो ऐं आऊं हिनखे खणी आयो आहियां हिते। बांध घणी लामारा हेॾां होॾां ॾिना पे, शायदि बांध को बुछायल हो, तंहिंजे करे ही ॿारु खयो। हाणे आऊं खणी आयो आहियां, पंहिंजो औलाद को आहे कोन, पाण हिनखे निपाईंदासीं, पालींदासीं ऐं वॾो कंदासीं। तो हारी जी ज़ाल चवणु लॻी त चलो सही आहे, पाण खे औलाद आहे कोन, पाण खे मिली हलियो। जे अगरि को पुछा वग़ैरह कंदो त पाण ॾेई छॾींदासीं, न त पाण हिनखे पालींदासीं। तो हाणे हारी ऐं हारी जी ज़ाल उन छोकिरे खे पाण वटि रखियो। तो हाणे होॾां बादशाह जा सिपाही सॼो झर झंग हिते हुते सॼा इलाइक़ा घणी लताड़ियूं कयूं हेॾां होॾां, पर उहो शहज़ादो उन्हनि खे हथु न आयो। तो हाणे उहे सभु वरी वापसी आया बादशाह वटि। बादशाह चवणु लॻा त बादशाह सलामत, असां हर इलाइक़ो हर हंधि झर झंग टोटल ॻोल्हियासीं, पर शहज़ादे जो को अतो पतो आहे ई कोन। तो हाणे बादशाह बि लाचार मायूस उदास थी वेही रहियो। त हाणे शहज़ादो हुए वियो, मथो पिटींदा रहिया, घोड़ा घोड़ा कंदा रहिया त शहज़ादो असांखां असांजो वियो हलियो। असांखे हिकिड़ो सिकी लधो मिलियो, तो बि बांध खणी हलियो। हारी ऐं हारीअ जी ज़ाल उन शहज़ादे खे पालण लॻा, निपाइण लॻा। हुनजी ॿांह ते को अजीब निशान हो। बादशाह जो पुटु हो उहो शहज़ादो। तो हाणे नेठि हयाती जा ॾींहं अची गुज़रिया। तो हाणे शहज़ादो अॼु न सुभाणे नेठि अची वॾो थियो, नौजवान थियो, लाइक़ु थियो। हारी जी ज़ाल त वई गुज़ारे, छोकिरो तमामु वॾो हाणे पंहिंजे पीउ सां हिते हुते कमकार कराईंदो हो। तो हाणे हू ग़रीब हारी ॿनी ॿारे जो कमकार कंदो हो, त उहो पुटु उहो बि कमकार कंदो हो। हाणे हारी सचाई हक़ीक़त न ॿुधाई उन छोकिरे खे, तूं को असांखे मिलियो हुएं, बांध जे चंबे मञा किरियो हुएं, हारी न ॿुधायो हुनखे। तो हाणे उहो छोकिरो उते ई पंहिंजे पीउ सां गॾु कमकार कराईंदो हो। तो हाणे हिकु चकर उहो छोकिरो चवणु लॻो पंहिंजे पीउ खे, तो चवणु लॻो त अबा आऊं वञा थो कंहिं ॿिए इलाइक़े वञी किथे कमायां, हिते ॿनी ॿारे जो कमकार करे करे मरी विया आहियूं, कुझु बि कोन्हे। हाणे अहिड़ो वञी कुझु करियां, वञी कमायां, जीअं पंहिंजो जान वग़ैरह हले। तो हारी चवणु लॻो त बाबा ठीकु आहे, तुंहिंजी मर्ज़ी आहे, किथे ॿिए हंधि कमाइण वञी थो त भले वञु, हिते वाके ॿनिनि में आहे कुझु कोन, कमाए कमाए पाण ॿनी में मरी आहियूं, पाण खे मिले कुझु कोन थो। तो हाणे नेठि ॿिए ॾींहुं उहो छोकिरो पंहिंजे पीउ खां मोकिलाए कंहिं ॿिए इलाइक़े ॾांहुं निकितो, कंहिं शहर ॾांहुं रवानगी कयईं उते कमाई जे हिसाब सां। तो हाणे छोकिरो उहो हलंदो हलंदो ईअं ई आयो उन बादशाह जी बादशाही में, जिथे हिन जो पीउ बादशाह हुजे। हाणे आयो उते, हाणे हिनखे ली टाइम थी हलियो, बादशाह ऐं राणी बि पोढ़ा थी हलिया। तो हाणे उहो छोकिरो आयो उन बादशाह जी बादशाही में। तो हाणे उहो बादशाह अञा उते मौजूदु हुजे ऐं राणी बीमार ऐं लाचार माना ईअं बिस्तरे ते पई हुजे, बेहोश पई हुजे। जीअं सदमो पुट जो रसियो त उन खां ई यको ईअं बेहोश हुजे, काफ़ी टाइम खां वठी बेहोश हुजे। तो हाणे बादशाह घणी हकीम तबीब हेॾां होॾां घुराया, पर कुझु न थियो। तो हाणे हकीम बि को अहिड़ो ॿिए हंधि कंहिं ॿिए इलाइक़े जो आयो, कंहिं ॿिए मुल्क जो। तो उन बादशाह खे चयो त हीअ राणी सही थी वेंदी, हिनखे तमामु गहरी बीमारी थी वई आहे। तो हाणे इहा सही थी वेंदी, पर हाणे उन जॻह ते वञिणो पवंदो, उहो गुलु खपंदो। हाणे उहो गुलु खपंदो, उहो गुलु आहे परियुनि जे इलाइक़े जो। हाणे परियुनि जे इलाइक़े जो आहे, हाणे उहो गुलु उतां खणणो पवंदो। हाणे का परी अहिड़ी मिली वञे, उन खे चवणो पवंदो त उहा गुलु उतां आणे ॾे, या गुलु उन इलाइक़े में या परिस्तान जो खणणो पवंदो, परिस्तान जे इलाइक़े जो गुलु खपंदो। तो उन मज़ा दवा ठहंदी ऐं राणी सही थी वेंदी। तो हाणे बादशाह त चवणु लॻो त हाणे परी खे केरु ॻोल्हींदो, परिस्तान मज़ा इहो गुलु केरु आणींदो। तो हाणे इहो छोकिरो बि हारी जो पुटु, उहो बि को उन बादशाह जी बादशाही में अची दाख़िल थियो हो।
सो हाणे बादशाह खे बि इहा हकीम ॻाल्हि कई त राणी जो इलाजु सिर्फ़ु इहो ई आहे। सो हाणे बादशाह बि नेठि सोचियो त को पड़ो घुमायां, को अहिड़ो हुजे जेको मूंखे उन परिस्तान मंझां उहो गुल मूंखे आणे ॾिए त जीअं मुंहिंजी ज़ाल राणी सही थी वञे। सो हाणे बादशाह वज़ीर खे चयो त वञी पड़ो घुमा त अधु बादशाही आऊं ॾींदसि जेको मूंखे परिस्तान जो गुल आणे ॾींदो। सो हाणे नेठि बादशाह उन वज़ीर खे चयो, वज़ीर वियो वञी सॼे ॻोठ सॼे इलाइक़े मंझि उहो पड़ो हलरायो। सो हाणे उहो छोकिरो बि को उते मौजूदु हुजे। सो हाणे छोकिरो चवणु लॻो त इहो मौक़ो तमामु भलो आहे, इहो कमु आऊं कंदसि ऐं आऊं वेंदसि वञी इहो गुल परिस्तान जो आणे ॾींदसि, कोशिशि कंदसि पंहिंजे हिसाब सां। ऐं जे अगरि इहो कमु मूं करे छॾियो त मूंखे अधु बादशाही मिली वेंदी बादशाह जी, ऐं इहो कमु वञी आऊं कंदसि। सो हाणे नेठि उहो छोकिरो हणंदे हणंदे अची उन बादशाह वटि पुॻो। सो हाणे बादशाह खे उहो छोकिरो चवणु लॻो त बादशाह सलामत, जेको पड़ो तव्हां घुमरायो आहे आऊं उहो ॿुधी आयो आहियां ऐं इहो गुल परिस्तान जो तव्हांखे आऊं आणे ॾींदसि। तो बादशाह चवणु लॻो त इहो गुल तमामु मिलणु मुश्किल आहे, छो त इहो कंहिं परी जे हिसाब सां ई मिलंदो। सो हाणे तूं जे अगरि इहो गुल आणे ॾींदे त पोइ तोखे आऊं अधु बादशाही ॾींदसि। तो छोकिरो चवणु लॻो त आऊं कोशिशि पंहिंजी पूरी कंदसि, इहो गुल परिस्तान जो तव्हांखे आणे ॾींदसि। हाणे बादशाह खे त इहा ख़बर न हुजे त हीउ मुंहिंजो पुटु आहे, छोकिरे खे बि ख़बर न हुजे त हीउ मुंहिंजो पीउ आहे, राणी मुंहिंजी माउ आहे। सो हाणे हीउ त ईअं ई आयो पंहिंजे हिसाब सां, न बादशाह खे ख़बर न उन छोकिरे खे ख़बर। सो हाणे छोकिरो वाइदा वचन करे उन बादशाह सां सो हाणे निकितो उन परी जी तलाश में। हाणे चवणु लॻो त कंहिं परी खे वञी ॻोल्हियां जीअं मुंहिंजो इहो कमु थिए। सो हाणे हणंदे हणंदे उहो छोकिरो कंहिं अहिड़े इलाइक़े में अची पुॻो। सो हाणे हिते हुते जाचणु लॻो, ॻोल्हणु लॻो। सो चवणु लॻो त मन किथे मूंखे का परी मिली वञे, हाणे परियूं कीअं मिलनि हिन खे। सो हाणे ॻोल्हींदे ॻोल्हींदे कई इलाइक़ा, कई ॻोठनि में रहंदे रातियूं गुज़ारींदे, कई इलाइक़ा झर झंग, सो जाम ॻोल्हियईं पर हिन खे को परी जो अतो पतो मिलियो ई कोन। सो हाणे नेठि चवणु लॻो त हाणे आख़िर इहे परियूं मूंखे मिलंदियूं त मिलंदियूं किथे। हाणे जाम इलाइक़ा वग़ैरह हेॾां होॾां ॻोल्हिया अथमि ऐं ख़बर न आहे हाणे इहे परियूं अचनि बि किथे थियूं। सो हाणे नेठि आयो हिकु अहिड़ी जॻह ते जिते तमामु सुठो ख़ूबसूरत तलाउ हुजे। सो चवणु लॻो त चवनि था त परियूं तलाउनि ते ईंदियूं आहिनि वेझण जे लाइ ऐं उते जा नज़ारा ॾिसण जे लाइ, थी सघे हिते मन परियूं अचनि। सो हाणे उहो छोकिरो आयो, अची उते इंतज़ारु करणु लॻो। सो चवणु लॻो त मन का परी अचे, मन का परी अचे, ईअं चवे पियो। हाणे वेठो हुजे उते परियुनि जे इंतज़ार में। सो हाणे नेठि उते हिकिड़ी परी अची हाज़िर थी। परी जॾहिं उते अची हाज़िर थी, छोकिरे ॾिठो। सो चवणु लॻो त अड़े हीअ परी आई आहे मन जो को कमु करे। सो हाणे परी अची उते हाज़िर थी। सो हाणे छोकिरो आयो उन परी वटि, हाल अहवाल कयईं। सो परी चवणु लॻी उन छोकिरे खे त तूं मूंसां हाल अहवाल त कया आहिनि, तो तूं केरु आहीं, किथे जो आहीं। सो हाणे छोकिरे सॼी हक़ीक़त करे, सॼी ॻाल्हि करे उन परी खे ॿुधाई। सो परी चवणु लॻी त पोइ तोखे परिस्तान जो मतिलबु त गुल खपे। उहो छोकिरो चवणु लॻो त हा मूंखे परिस्तान जो गुल खपे। सो हाणे उहा परी चवणु लॻी तोखे परिस्तान जो गुल मिलंदो, पर बज़रिया हिकिड़ो शर्त आहे, उहो तोखे मञिणो पवंदो ऐं उहो कमु तोखे करिणो पवंदो, पोइ ई तोखे उन परिस्तान जो गुल मिलंदो। तो छोकिरो चवणु लॻो उन परी खे त चलो ठीकु है, जेको बि शर्त हुजे तूं मूंखे ॿुधा, आऊं उहो पूरो करण जे लाइ तयारु आहियां। तो परी चवणु लॻी उन छोकिरे खे त दरअसल तोखे हिकु भोली सां शादी करणी पवंदी, हिकु भोली सां तोखे शादी करणी पवंदी ऐं पोइ ई तोखे उहो परिस्तान जो गुल मिलंदो। जे न त पोइ तुंहिंजी मर्ज़ी आहे, पोइ भले तूं हलियो वञ। तो हाणे छोकिरो सोचणु लॻो त हाणे कमु त तमामु मुश्किल आहे, भोली सां शादी। हाणे भोली सां शादी करियां त माण्हू मूं ते खिलंदा, कीअं करियां। तो परी चवणु लॻी उन छोकिरे खे त छा पियो सोचीं, तमामु जल्द ॿुधा, मूं वटि वक़्तु कोन्हे, आउं वञा थी वरी वापसी। तो छोकिरो चवणु लॻो त हा मूंखे मंज़ूरु आहे, भोली सां शादी आउं कंदसि। तो हाणे नेठि उहा परी उन छोकिरे खे वठी कंहिं अहिड़े ॿिए हंधि आई धरती ते, त उते भोलड़ी मौजूदु हुजे हिकिड़ी। सो हाणे उते भोलड़ी मौजूदु हुजे, परीअ उन छोकिरे जी उन भोलड़ी सां शादी कराई। हाणे भोलड़ी सां जॾहिं उन छोकिरे जी शादी थी वई,
तो हाणे छोकिरो चवणु लॻो उन परी खे त परी हाणे मुंहिंजी इन भोली सां शादी थी वई, तो हाणे मूंखे परिस्तान जो गुलु ॾियो। तो परी चवणु लॻी त हा बिल्कुलु गुलु तोखे आउं आनियो थी ॾियां, पर हिन भोली खे तूं गॾु वठियो वञजां, हिन भोली खे तूं गॾु वठियो वञजां ऐं हीअ तुंहिंजी ज़ाल आहे, हाणे हीअ तुंहिंजी ज़ाल आहे, हाणे हिनखे गॾु वठियो वञजां ऐं गुलु तोखे जेको आऊं ॾियां थी सो उहो गुलु 10 ॾींहंनि खां पोइ इस्तेमालु कजां। जे अगरि अॻु में लालच खाई गुलु इस्तेमालु कयई ऐं भोलड़ी मंझां हथु कढी छॾी त ही गुलु असरु पंहिंजो न कंदो। जे अगरि भोलड़ी मां तो हथु कढियो 10 ॾींहं खां पोइ गुलु असरु कंदो ऐं भोलड़ी तुंहिंजी ज़ाल आहे, हिनखे गॾु वठियो वञजां, हाणे तुंहिंजो जीवन साथी इहा ई आहे। तो छोकिरो चवणु लॻो चलो ठीकु आहे। हाणे परी चवणु लॻी उन छोकिरे खे तूं हिते वेह ऐं गुलु परिस्तान मंझां तोखे आनियो थी ॾियां। तो हाणे परी वई, देरी न कई ऐं उतां गुलु खणी आई, अची उन छोकिरे खे ॾिनई। तो हाणे छोकिरे उन भोलड़ी खे वरितो ऐं उहो गुलु खयईं। हाणे सिधो अची बादशाह जे महल में उहो छोकिरो पुॻो, गॾु भोलड़ी बि हुजे। तो बादशाह ॾिठो सो चवणु लॻो त गुलु खणी आए। सो छोकिरो चवणु लॻो त हा गुलु मूंखे मिली वियो। तो बादशाह चवणु लॻो गुलु त तोखे मिली वियो, पर हीअ भोलड़ी तोखे किथां मिली आहे? त हिते उन छोकिरे सॼी हक़ीक़त करे, सॼी ॻाल्हि करे उन बादशाह खे ॿुधाई। तो हिते बादशाह चवणु लॻो त हीअ गुलु त तोखे मिलियो माना इन एवज़ में जो तोखे इन भोलड़ी सां शादी करणी पई। तो छोकिरो चवणु लॻो त हा मूंखे भोलड़ी सां शादी करणी पई, पर ही 10 ॾींहं खां पोइ गुलु इस्तेमालु थींदो, जेसि तो हीअ ज़ाल मुंहिंजी मूं वटि मौजूदु आहे त इहो ई शर्त आहे त मतां हिन मां आउं हथु कढां या कुझु करियां त इहो गुल जो पोइ असरु कोन थींदो। हाणे 10 ॾींहंनि ताईं इहो गुलु असरु कोन कंदो, 10 ॾींहंनि खां पोइ ई गुलु असरु कंदो। तो बादशाह चवणु लॻो उन छोकिरे खे त चलो ठीकु आहे, तूं फ़िलहालु हिते इन महल मुंहिंजे में वेह, इहो गुलु रखियो था छॾियूं, 10 ॾींहंनि खां पोइ हकीम खे घुराईंदासीं ऐं पोइ राणी खे इन जी दवा ठाहे पीआरींदासीं ऐं तूं हिन भोलड़ी मंझां हथु न कढिजांइ, तुंहिंजी ज़ाल आहे ही। तो हिते उहो छोकिरो चवणु लॻो त हा भले बिल्कुलु ठीकु आहे। तो हाणे नेठि हिकिड़ो 2 ॾींहं उहो छोकिरो हुते रहणु लॻो त इत्तफ़ाक़ सां उन छोकिरे जो उहो निशान बादशाह ॾिसी वरितो। बादशाह सोचणु लॻो त अड़े हीउ निशान त मुंहिंजे शहज़ादे पुट खे हो ऐं हिन छोकिरे खे इहो निशान कीअं? तो हाणे बादशाह उन छोकिरे खां हक़ीक़त पुछा करणु लॻो। तो छोकिरे हिते ॿुधायो त इहो निशान मूंखे ॼाए ॼम खां आहे। तो बादशाह चवणु लॻो तुंहिंजे ॼाए ॼम खां इहो निशान आहे त पोइ तूं कंहिंजो पुटु ऐं छा आहे, माना हक़ीक़त पुछा करणु लॻो। तो छोकिरे सॼी हक़ीक़त करे ॿुधाई। तो हिते बादशाह चवणु लॻो उन छोकिरे खे त वञ तुंहिंजे पीउ खे वठी आ, मुंहिंजो कमु आहे। तो छोकिरो चवणु लॻो त चलो ठीकु आहे। छोकिरो हाणे आयो पंहिंजे पीउ वटि, जेको हारी हुजे उनखे उतां वरितईं सिधो बादशाह जी महल में। तो हाणे बादशाह हक़ीक़त पुछा करणु लॻो उन हारी खां। त हिते हारी चवणु लॻो त हा बादशाह सलामत, बिल्कुलु हीअ छोकिरो मूंखे मिलियो हो, बांध हिनखे खणियो पिए, बांध जे चंबे मंझां जीअं छॾाइजी वियो हेठि किरियो ऐं असांखे औलाद हो कोन, असां ई निपायोसीं, वॾो कयोसीं। असां सोचियो त केरु पुछा कंदो त ॾेई छॾंदासीं, न त असीं हिनखे निपाए वॾो कंदासीं। दरअसल इहा ॻाल्हि आहे। तो हाणे बादशाह जी अखियुनि मंझां ॻोढ़ा किरिया। सो बादशाह चवणु लॻो उन हारी खे त हीअ छोकिरो तुंहिंजो दरअसल मुंहिंजो पुटु आहे। बादशाह बि सॼी हक़ीक़त कराए उन हारी खे ॿुधाई। तो हाणे छोकिरे खे जॾहिं इहा ख़बर पई त छोकिरो चवणु लॻो त आऊं बादशाह जो पुटु आहियां। तो हाणे बादशाह उन छोकिरे सां मिलियो, छोकिरे खे बि ख़बर पइजी वई, हारी खे बि ख़बर पइजी वई ऐं हारी बि सॼी ॻाल्हि करे ॿुधाई बादशाह खे। तो हाणे बादशाह चवणु लॻो उन हारी खे त तुंहिंजियूं महिरबानियूं, तो मुंहिंजे पुट खे निपाए पाले वॾो कयो। तो हाणे नेठि हारी चवणु लॻो त का ॻाल्हि न आहे। तो हिते छोकिरो चवणु लॻो उन हारी खे त बाबा तूं मुंहिंजो पीउ आहीं, तो मूंखे निपायो आहे, पालियो आहे, वॾो कयो आहे, तूं ई हिते महल में रहंदे। तो बादशाह चवणु लॻो त हा बिल्कुलु हीअ हिते ई महल में रहंदो। तो हाणे शहज़ादे खे ख़बर पई त हाणे हिनजी माउ राणी बीमार हुजे, उनजे लाइ सभु कुझु कयईं। तो हाणे नेठि हिते 2-3 ॾींहं अञा मस गुज़रिया हुआ, गुलु अञा उते ई पियल हुजे। तो हाणे हिन शहज़ादे जी शादी उन भोलड़ी सां थियल हुजे। तो हाणे हिते बादशाह चवणु लॻो शहज़ादे खे, शहज़ादा हाणे तुंहिंजी शादी बि भोलड़ी सां, हाणे इहो त कमु माॻे ख़राबु आहे। तूं शहज़ादो थी, शादी तुंहिंजी भोलड़ी सां, सुभाणे माण्हुनि खे ख़बर पवंदी त माण्हू छा चवंदा। तो हाणे हिते उहो शहज़ादो चवणु लॻो त का ॻाल्हि न आहे, मूं मुंहिंजी माउ जे लाइ एतिरो कुझु कयो,
सो इन खां मथे का ॻाल्हि न आहे। भोलड़ी सां जेकर मुंहिंजी शादी थी आहे त इन में बि को राज़ हूंदो। सो हाणे नेठि अची 10 राति अची मुकमल थी। उन राति जो उहो शहज़ादो को भोलड़ी सां सुतो जॾहिं अची सुबुह थियो त शहज़ादो ॾिसे त उते तमामु ख़ूबसूरत हसीन छोकिरी सुती पई। छोकिरो चवणु लॻो त अड़े हीअ छोकिरी किथां अची वई, हिते त भोलड़ी सुतल हुई। सो हाणे नेठि उहा छोकिरी बि जागी पई। सा छोकिरी चवणु लॻी उन छोकिरे खे त शहज़ादे खे चवणु लॻी त तूं परेशान न थिए, दरअसल आउं परी आहियां, मूंखे कंहिं फ़क़ीर वग़ैरह बददुआ ॾेई छॾी हुई ऐं आउं भोलड़ी थी वई हुअसि। दरअसल आउं परी आहियां ऐं जेका तोखे परी मिली वई हुते ऐं जंहिं तोखे गुल जे नाले चयो हो सो उहा ई मुंहिंजी बिरादरी जी आहे। हाणे दरअसल मूंसां केरु शादी इंसान करे आहे त आउं सही थियां हुआ ऐं मुंहिंजो असली रूप अची वञे हा परी वारो। सो हाणे तो मूंसां शादी कई, मुंहिंजो असली रूप अची वियो। ऐं दरअसल जेकर तोखे सचाई अॻु में ॿुधायां हुआ उहा परी तोखे ॿुधाए आहे त पोइ मुंहिंजी इहा बददुआ लहे कोन आहे, तूं मूंसां शादी करी आहे त बददुआ लहे कोन आहे। इन में बि को इहो राज़ रखी लो इन बददुआ में। हाणे तो मूंसां शादी कई, 10 ॾींहं अची मुकमल थिया, 10 ॾींहंनि जी बददुआ हुई त जेको बि शादी कंदो को इंसान हिन परी सां भोलड़ी सां 10 ॾींहं पंहिंजा मुकमल कंदो त उहा वरी असली रूप में अची वेंदी। सो हाणे आउं सही थी वई आहियां त शहज़ादो बि ॾाढो ख़ुशि थियो। भोलड़ी मञा हसीन ऐं ख़ूबसूरत सुहिणी शहज़ादी परी उनखे मिली वई। सो हाणे उहा शहज़ादो चवणु लॻो उन परी खे त पोइ छा तूं हाणे 10 ॾींहं मुकमल थिया आहिनि, तूं वेंदे हली। सो हाणे हिते शहज़ादो बि सुहिणो हुजे उहो छोकिरो। तो परी चवणु लॻी त न, हाणे मूं तोसां शादी कई आहे, आउं भोलड़ी हुअसि तॾहिं बि तो मूंसां शादी कई, तो मूंसां निभायो 10 ॾींहं ऐं आउं सही थी वई आहियां। हाणे आउं तोखे कोन छॾींदसि, आउं बि हिते इन महल में रहंदसि, तोसां गॾु तुंहिंजी ज़ाल थी शहज़ादी। सो हाणे इहा ख़बर बादशाह खे बि पई ऐं उनजे पीउ हारी खे पई। से बि ॾाढा ख़ुशि थिया त भोलड़ी मञा हिकु शहज़ादी परी निकिती। सो हाणे ॾाढा ख़ुशि थिया। हाणे 10 ॾींहं त अची मुकमल थिया। सो हाणे हकीम खे घुरायूं। सो हाणे उहो गुल उन हकीम उन मञा गुल मञा दवा ठाही, दवा तयारु कई। सो हाणे राणी खे पीआरियूं। सो हाणे परिस्तान जो गुल हुजे उन महिल असरु दवा ॾेखारियो। तो हाणे राणी बि सही थी। तो बादशाह बि आयो, राणी खे सॼी ॻाल्हि करे सॼी हक़ीक़त करे ॿुधाई त शहज़ादो पाण खे पंहिंजो मिली वियो। सो राणी बि उन शहज़ादे खे ॾिठो तो ॾाढी ख़ुशि थी, पंहिंजे पुट सां वञी मिली भाकुर पातईं ऐं उन हारी जा थोरा मञिया। ऐं बादशाह चवणु लॻो राणी खे त तुंहिंजो पुटु शहज़ादो हिकु परी शहज़ादी खे बि वठी आयो आहे गॾु। मतिलबु त हाणे सॼी सचाई करे राणी खे ॿुधाई। सो हाणे उहो हारिज बि उते रहणु लॻो। शहज़ादो बि पोइ उहा पंहिंजे पीउ जी बादशाही संभालणु लॻो ऐं उन परी शहज़ादी सां उन शहज़ादे छोकिरे जी शादी थी वेली। सो हाणे हसी ख़ुशी सां पंहिंजी ज़िंदगी सुठे नमूने सां गुज़ारणु लॻा। दोस्तो हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेदु आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिते हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।